चल अब बोल। संगवारी हो, आज मैं ज्यादा अभी इंट्रो वगैरह मैं नहीं करूँ, हमर मैडम करही। तो संगवारी हो, हमन जाथन खेत। ए दादा, इंट्रो किथँव त हमन खेत किथे। कैसे इंट्रो? ऐसे का, जय जोहार संगवारी हो, हाँ। ऐसे बोलना है। चल। तो कुछ एकदम डायरेक्ट चालू कर देते हैं। ठीक है, तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। बहुत दिन बाद ब्लॉग आथे, बहुत सारा ब्लॉग मिस हो गए, और मिस होए के कारण ये रहिस हे। काबर पता है? मतलब कुछ चीज ऐसे होथे ना, मतलब टेंशन आ जाथे आपस में, दोनों झन में घमासान युद्ध हो जाथे ना, तेकर नाम से। देखा, इतना अच्छा होली वाला ब्लॉग बनाए रहे, पता है? लेकिन एकर कारण नहीं डलिस, पता है? बनाए है ब्लॉग होली? त कितना सारा वीडियो बने रहिस हवय, डाले रहिते, दिखाए रहिते। बहुत दिन बाद इसने टाइम पास बनात हूँ, ये कहिस त लेन ब्लॉग बनाना ऐसे ही के। ठीक है। बने तो अस्कट लगथे ना। अस्कट, ब्लॉग नहीं बना तो अस्कट लगथे, बताओ। एक जिंदगी के एक हिस्सा बन गए ब्लॉग बनाना, वीडियो बनाना। तो संगवारी हो, हमर गांव, हमर घर चलत हे, हमर घर नहीं, हमर चलत हे चना लुवई, हमन चना लुवे ल जाथन। और थोड़ा ये सामने से बनत ना, ये वाला ब्लॉग सामने वाला कैमरा से हलत हे। और बदली संगवारी हो, एकर नाम से ना, शायद वीडियो आप मन ला अच्छा नहीं लगत होही। दो दिन से बदली है, कल भी रहिस हे, आज भी बदली है। और शायद कल भी रही के। पानी वानी, हाँ, पानी वानी तो बताए ना, तो रही भी सकत है। मन मार के तो। संगवारी हो, एकर मन मार के देख, मतलब ये है ना, 10 दिन हो गए, 10 दिन लगभग हो गए, 10 दिन से बोलत रहिस, "वीडियो बना, वीडियो बना।" अब एकर मन माढ़िस, वीडियो बनिस हे तो। तो संगवारी हो, हमर गांव में आए हे, बहुत सारा ऊँट वगैरह आए हे, भेड़िया वाले मन, राजस्थान वाले मन, है ना। वही तुमन ला दिखाबो भाई। रास्ता में डेरा वगैरह जमाए हे, अगर रास्ता में मिल गए तो आप मन ला दिखाबो। हमर गांव ऊँट आहे, मतलब साल भर में आथे ना, घूमत घामत आ जाथे। हर साल लगभग यही दिन में आथे चारा वारा चराए ला। तो फिर रास्ता में होही तो फिर दिखात ना आप मन ला। तो संगवारी हो, यहाँ दे भेड़िया वगैरह हवय, चरावत हे। भेड़िया किथे, भेड़ किथे, का किथे? भेड़िया, भेड़िया एक ठे वो बोलथे ना, कोलिहा ल भी बोलथे भेड़िया हिंदी में। खैर, एहू मन हरे, छत्तीसगढ़ी में हमन ए मन ला भेड़िया बोलथन। तो ये देखो, दिखत हे शायद। अरे यार, कितना जूम करूँ यार, इतना। हाँ। तो संगवारी हो, यहाँ दे एकर डेरा लगे हवय, अउ ये गाड़ी शायद उकरे हरे, शिव कुमार के गा। तो संगवारी हो, यहाँ दे सब जने चरत हवय अपन मस्त सुबह सुबह। तो यहाँ पास के खेत मन म ना, ए साल ना बहुत अच्छा फसल होही, काबर बताओ? चाहे मिलत हे खातू पे। पूरा खातू मिलत हे, मतलब। घोड़ा, हाँ, घोड़ा है। ओ, बहुत दूर में दू तीन ठन है घोड़ा संगवारी हो। अउ सीटी मारत हे। ओती गा ऊँट मन वहाँ ओ साइड। तब के ना बाल मन ल ना ट्रिमर में साफ कर दे यार। मजाक नहीं। संगवारी हो, इकर खाल मन ल, ये मन ल निकाल दे। का बोलथे, बाल मन ल? नहीं निकाल। नहीं चमका। कते कन होही मोट्ठी मन ह? अतका कन, कतका कन होही पता तो? यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, देखा ना? एक आध हजार। इतना सारा। देख ना कैसे बाड़ बना है, अंदर में रखे बर कैसे बाड़ बना है मस्त, है ना? जाली रखे पूरा चारों मुड़ा। देख ना, डॉगी वॉगी रखे है मस्त। ए, सीटी नहीं समझी। ए। मन अपन भाषा समझी। तो संगवारी हो, आज ए ब्लॉग बनाए बर काबर किस पता है? काबर कि आज हमर गांव में ऊँट आए है, तो ओकरे सेती हरे ईमान से। नहीं, अब पहली कहत रहे था। नहीं, देख, संगवारी हो, मैं पहली भी बोलत रहे हूँ, आज भी बोले हूँ, तो आज बनाई देख रहे हैं। अउ आज ऊँट के सेती भी बोले हवा, ऊँट घला का है इसी के। मैं बोले फोटो वोटो खिंचवाबो ओकर साथ इसी के। अउ रोज के कहाँ नहीं बनात रहिस, आज नहीं तो वही कहाथे। नहीं गा, एकरे सेती बनाथन गा। तो संगवारी हो, हमर सामने में दे चार ठने हे ऊँट, और तीन और एक चार, ओती अउ हवय। चल ना, फोटो खिंचाबे मोटू, मोटी। अगा ऊँट मन नहाए नहीं हे का गा? रुक ना थोकन। नहीं कहे। अच्छा लगत ना? वैसे इकर साइज में थोड़ा छोटे छोटे हे गा, इमन लइका हे गा, ओती मन हे तेन मन बड़े बड़े हे। मस्त लगत भैया। नहीं, कैसे पगुरात हे। हैं? ये तो संगवारी हो, काकर काकर गांव में आजकल, मतलब, ये दिन में ऊँट वगैरह आथे, कमेंट करके बताओ। तो देख डरे ऊँट आप मन ह, कैसे लगिस आप मन ला? बहुत दिन में ऐसे देखबे ना कुछ भी चीज ला नया, तो अच्छा लगथे। मतलब, राजस्थान वाली फीलिंग आथे संगवारी हो, एकदम ऐसे लगिस थोकन कि राजस्थान में हन। अब वहाँ तो जा नहीं सकन, लेकिन फील कर लेथन अपन आप में। बहुत सारा भेड़ वगैरह रहिस हे, अउ बड़ा कने संगवारी हो, एती ओती सब चरत हवय। ए देखा, हमर चना खेत भी आगे, हमर तीरेच में हे चना खेत ह। वहाँ दे ऊँट मन चरत हे, ओती चना लुआई चलत हे। मस्त लगिस, मन कल के सौखी फोटो वोटो खिंचवा के। मैं जल्दी चल देना। हाँ, मोबाइल रहतिस त खिंचवा कहत रहे हम। मूड ह गरम गरम हो के आगे। अम्मा पापा मन वहाँ दे लुअत हे चना ला। हमन हा। हमन हा पाछू आए हन, एक मांग मन पहुंचा डरिस। मोर आदत ह इसने छेवा आगी बारे। 5 बजिस यानी आगी। अच्छा, तो आप मन ला कैसे लगिस ऊँट देख के? मोला बने लगिस, बहुत शौक लगत रहिस हे, कल देखेंव त। संगवारी हो, हमर मैडम का करही जानथस कि ऊँट वाले मन के ड्रेस पहिन के ना फोटो खिंचवाते हैं, ऐसे करके एकर शौक हो गिस हे। वह लाइचा उइचा सोचे लगिस हे, लाइचा पहिन के आते हैं, वैसे खेत खा जाए, लाइचा पहिन के जाही। त नहीं जाही त। खेत में हे तो अतका तीर तो, में हे तो लगत हे मैं वीडियो डालहूँ। नहीं। हैं? काबर नहीं लगत हे? नहीं डालन त। का पता, शायद डाल भी सकत हे। उम्मीद हवे डाल भी की। तो सुना तो तोला कैसे लगत हे, अतका दिन में ब्लॉग बनात हस त? थोड़ा नया एक्सपीरियंस लगत हे एकदम। हाँ। अच्छा लगत हे, मतलब नया एक्सपीरियंस वही होथे, अच्छा लगथे इसे वाला। तो संगवारी हो, अभी घर आ गए हन मस्त, चना वना लू के, चना लुआ गे हमर 3 एकड़ के, तो काल ला मजा आएला। तब फिर? तब फिर? तब फिर ओती जाबो। तब फिर संगवारी हो, मैचिंग मैचिंग हो गए, दे। ए दे, दे। हाँ भाई, फिर मैचिंग मैचिंग। नहीं गा, एकर सेती होथे, काबर हमर मेर अतके कपड़ा हे, तेकर सेती होथे गा। गरीब आदमी। नहीं गा। ज्यादातर अमीर आदमी हस, नहीं, ज्यादातर दुए ठिक यूज करथन तेकर। नहीं, ते अमीर आदमी हस, नहीं गा किथस। नहीं, गरीब आदमी हन गा। चुरते खाता नहीं जी। वो दे चुरा संगवारी हो। खाथन नहीं, रांधथन तक। तो अपन मन के थोड़ा चुरही, रांधे ला। त अमीर आदमी मन रांधे नहीं, रंधवाथे, ऐसे कहने वाला रे मैं। अच्छा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में फुग्गी आएच नहीं है, काबर कि ब्लॉग शुरू होइस हे वही डर ले। अब फुग्गी चल दे घूमे ला अपन बुआ मन घर, मतलब अब पासे में है बड़े अम्मा पापा मन घर। तो हमन दुए झन हन, मस्त टाइम पास करत हन, चाय पानी पीबो। देखी मैं मस्त एकदम आगे खाए, मतलब खा पी के ओती खार डर जाथे ना, आजकल बहुत चारा वारा मिलथे, मतलब। मतलब भूंज नहीं देती थी, पूरा सुखा गे। पूरा? पूरा अच्छा भूंजती, फूटे वाला अच्छा लगथे, है ना? हरा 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 कच्चा कच्चा अच्छा लगथे गा मन ह। वो मन अच्छा लगे, ये मन अच्छा लगे। तो संगवारी हो, वीडियो ला अंत करथन। बाय बाय, टाटा, गुड नाइट, गुड बाय। ब्लॉग हमेशा नहीं आत रही, छोटे छोटे आही। कभी कभी। कभी कभी। काबर कि कभी कभी रोज बनथे, गुस्सा हो जाथे। हाँ, अब आइच लाइन में। ठीक है, बाय बाय संगवारी हो, बाय बाय, बाय बाय, बाय बाय।